तमाम यादां रा एहसास में कुलदीप भाटी मेघवाड़ असाना याद करे तो ये बेहतरीन तहरीर से। ये दोस्त लिखे तो त जिकारा निशाना कमज़ोर हुई था ओ परे पंध खां बाण कोन था हलाई, ओ निड़क आवे मोहब्बत रो नाटक करे सीने में जिके माग दिल होए थी उहे माग ना निशानो ठाहीं था ऐं पछे उहे निशाने रो दर्द इंसान ना चैन से सुवण कोन थो ॾिए। वारो ॾिनल दर्द खून पीअण वाले जीत रे जी हुए थो, जिस्म में रहे आहिस्ते आहिस्ते सॼो सत शरीर खां दसे लहे थो ऐं अहिड़ी रीति जिस्म पछे जिस्म नथो रहे, उहो खोखलो थे जाए थो ऐं मौत ना निड़को थे जाए थो। इहो हुए थो धोखो जेको सुकून नी नवज़ कटे लहे थो। हराम री कमाई शिकल त कोन थी फिटाए मगर नस्ल ज़रूर फिटाए छॾे थी। जेके माण्हू हराम खाइण ना आदी हुए था उहो अक्सर बीजा रे सुकून नी बर्बादी रो सबब हुए था। अहिड़ा शातिर दिमाग़ अहिड़ा त हरबा हलाइन था जेको ग़रीबां रो रत चूंपे लाइन था। धोखो ॾे हासिल करे गयो सुकून करे पण सरासरे लाइ कोन थो हुए। पहल के ॾींहं खां उरे ही खाइण शुरू करे छॾे थी। धोखो ॾियण वारा कॾहिं पण सुकून से कोन था सुए। धोखेबाज़ माण्हू रे चेहरे मथे कॾहिं पण असली मुर्क किन्हीं हुए। ज़िंदगी में कोई ख़ुशी ऐं कोई जज़्बो ऐं कोई रिश्तो सरासर कोन थो हुए। इहा रा पग हुए था। असांजो रवैयो ऐं सुलूक ॾेखे कॾहिं के असां निड़का थे जाएं था ऐं कॾहिं के असांजो लुखो रवैयो ॾेखे असां खां तमामु घणा दूर हलिया जाएं था। के ॾाहिरो कोल्हे के सुवाल ज़हर रो कोन्हे हो त हूँ पीए गयो। तकलीफ़ माण्हूअ ना तॾां थई जॾां हूँ जीए गयो। कॾहिं के मरण लाइ ज़हर री ज़रूरत कोन थी पए। असास माण्हूअ ना त माण्हूअ रा लुखा रवैया ऐं खारे वाते मारे छॾे थी।